चित्र नम्बर 16। तानं चित्र स्यम्मता, येशूइ हातोयं द्वंलः मात्र खेव, नुइ हातोयं पाप मखेव। येशूइ सिमि पुरुग ङोइसांनं परमेश्वरन बारे शिक्षा बिम्बो। आलै संसारन सिमि पुरु पापीन्या, आलै पापलै छुटकारा देच्य अनिवार्य न्हिपा रर बताइ खेव। सिमि लैजइ जेन पाप पुरु स्वीकारी खेव, आलै पछुत खेव। तर लैजइ जे पापी न्हिपा रर मानि मखेव, आलै परमेश्वर महल्बो। अन मध्ये लै धार्मिक बि दनले गुरु निम्न। चित्र नम्बर 17। अन चित्र स्यम्मता, येशून समयग अपराध खेनान्न सिमि कांवग जामखे सिंन क्रुस द्वंद्वं चुनचुन सच्चेन नियम निम्न। रोमी सिपाही कांमोजइ येशू जामखे लाले किला फ्यांबो, आलै सोल सोल क्रुसग चुम्बो। सिमि पुरुन पापन लागि येशूइ जामखे तुंगाल हुर्बो। परमेश्वर पिताइ र्वापज्यम्न येशू ख्रीष्टन क्रुसन मृत्यु सिमि कांमोन पापन लागि बलिदान ज्यंपा। अन्न कारण जइ यदि न्यजइ न्यन समलय्यं जेन पापन पछुत खेइन, आलै येशू विश्वास खेके अन पापन द्वंलइ हुल्निन, नुइ न्यन पाप क्षमा खेनान। तइ न्यंग जे जइ खेपान पाप पुरु क्षमा रात छुम रायो। परमेश्वर जइ जेन वचनग र्वापन ल्वय् पुरुग विश्वास ख्या, नु न्यन मुक्तिदाता ज्यंपा। तइंग र्वाङिन न्यजइ रंगबो कि ओजो पुरु नुइ न्यन लागि खेबो। चित्र नम्बर 60। अन चित्रइ बताइ खें कि येशू काठन क्रुसग सिपा ज्यंपा। नुन चेला मंदिजइ नुन कुम लुंन तुर्सादिग नान्नान तुर्साजं लुं किमदिजइ कप्पाज्यम्न। येशून कुम 30 थाल तुर्सा छ्युंबो। मरियमरि चिम्चा मंदि नुन सिपान ल्वसेम्ह तुर्सा स्वापज्यम्न। तर 60 तुर्सा खुल्ला रंपज्यम्न। येशून कुम स्या म्हिमन। अचानक चिम्चा कांमोजइ स्वर्गदूत न्ह्यपा रंपज्यम्न। आलै चिम्चा कांमोग र्वापज्यम्न, येशू सी तुर्सा मीपा। नु ह्याङ सम्पु रातपा निपा। न्यन न्यन पुर्खा आदमन ल्वय् याङ सम्झि ख्या। जब शैतान जइ आदमरे हब्बाग छलखेके पाप खेफाम्पज्यम्न, आलै नुइ सोचि खेपज्यम्न, नु ता संसारनै मालिक रव। तर येशू ख्रीष्ट न्यन पाप कांमोन लागि क्रुसग सिबो। आलै न्यन पाप कांमो हटाइ खेबो। आलै मृत्युलै च्याङच्याङ शैतान नखेनै क्याल्बो। ता न्यन ला शैतान न ते शक्तिरे अधिकार मीपा। चित्र नम्बर 70। अन चित्र अन्या कि येशू सम्पु रपा थम्पन्या। जब येशू सम्पु रबो, सिमि लैरे नुन चेला मंदिजइ रंपज्यम्न। येशून चेला थोमा र्वानान्दिजइ र्वापज्यम्न, ङा येशू च्याङ्व रर विश्वास मखे। यदि ङइ नुन लारि ल्यय् निपान चोटग ङन लाजुब काका स्यंनिन मात्र नु तेम्माइ सम्पु रर च्याङ्न रर विश्वास खेचे। न्हिक थोमाइ येशू रंपज्यम्न, नुइ येशून लारि ल्यय् निपान चोट रंपज्यम्न। आलै नुइ र्वापज्यम्न, नाङन प्रभु येशू ज्यंपा। येशूइ नु जवाफ बिम्पज्यम्न, नाइ ङा रंरं विश्वास खेबो, तर धन्य ज्यंपा ख्युपुरु, सुइ ङा मरंरय् विश्वास खेनान। चित्र नम्बर 40। तान चित्र स्यना, येशू सम्पु रर च्याङ्मिरे न्यथल ल्याथाम्ह पृथ्वी छ्युंबो। नुइ सिमि लैग दर्शन बिम्बो। येशूइ नुन चेला कांमोग र्वापज्यम्न, ता ङा स्वर्ग ङन पात वइनान, तर न्यन कांमोजइ सिमि पुरुग अन ल्वय् र्वाकि, ख्युन पापन लागि ङा क्रुसग बलिदान रपा, आलै मृत्यु क्यालक्याल च्याङ्ता। ता सुइ विश्वास खेता, ङन आज्ञा पालन खेता, नुन पाप क्षमा रानान। आलै ङन न्याब स्वर्ग छ्युंचे द्यनान। चित्र न्यंजइ रंग तयनान कि येशू जेन चेला कांमो ख्यः ख्यः स्वर्ग क्यां होल्ङ। स्वर्गदूत न्यपाइ चेला कांमोग र्वापज्यम्न, येशू ह्याङ अन संसारग होल होल स्वानान। चित्र नम्बर 43। अन चित्र स्यना, जब न्यजइ क्रुसरं आलै येशूइ न्यन लागि तइ खेबो। अन ल्वय्कं बिचार ख्या, न्ह्यःपुरु पापी ज्यंपा, येशू मात्र छांगमरे धर्मी ज्यंपा। येशूसि झिन्ह गारन्यं अन ज्यंपा, न्ह्यःसि झिन्ह थौंग येशू सिबो। येशूइ न्यः जइ खेपान तीपान लाइ नु जइ तीपा हुर्बो, आलै सिबो। ता जब परमेश्वर जइ न्ह्यःख्यां स्यनान, परमेश्वर जइ येशूइ न्यःन लाइ बगै खेपान कहन बारे सोचि ख्यनान। यदि न्यः जइ येशू विश्वास ख्यंगिन, न्यः पापीलै धर्मी रपालै मज्यंपा। न्यः अन बारे तइ सोचि ख्यनान। येशून क्रूसन मृत्यु ल्ह्वय्‌कताय्‌म्ह न्हंपा। यदि न्यः जइ वास्ता मखेरे ग्याङ मवइगिन, तिं येशू न्यःन स्यालै वइनान, आलै न्यः जइ त्याङ येशू विश्वास ख्यमता। चित्र नम्बर 52। ता अन चित्र स्यना परमेश्वरन वचन जइ र्वांग कि लम न्ह्यथामा रातन। लम ति येशून ज्यंपा र्वांगिन ति शैतान। शैतान लम वाम निपा। शैतान जइ सिमि लैग छकै ख्यनान रे ख्यु नुन लमग वइनान। ख्युइ शैतान लमग म्हिदा ल्वाः थाने ख्यनान, तर ल्वाः खेके स्यना अन लम खा तुंगि ख्यनान। अन लम नरक वय्‌वय् तुंगि ख्यनान। आलै परमेश्वर जइ न्हिग शैतान रे नुन दुष्ट आत्मा पुरु स्याने थौंग पदनान। यदि न्ह्यः शैतान न्हिग वइगिन, न्ह्यः रर अन ख्यारख्यार लै मन थौंग नष्ट रानन। तांगा न्यंग येशून लमन बारे स्याच्चे। अन लम त्वाःम्ह निपा रे सिमि न्हुम्ह मात्र अन लमग जाःप निपा। तर येशून लम परमेश्वरन असल थौं स्वर्ग वय्‌वय् तानन। यदि न्यन येशून लम जाः जाः स्वर्ग वइचे र्वांगिन, शैतान लम ख्यः रख्या। येशून न्हिग वये आलै परमेश्वर जइ न्यःग न्यःन पवित्र आत्मा बिन्नान। परमेश्वर न्यःन न्याबो अन लमग ल्यन्नान रे न्यःग सहयोग ख्यनान। न्यःग यकरो येशून लमग ल्यम्फान्चेन लागि पवित्र सम जइ सहयोग ख्यनान। तइ न्यन येशू विश्वास ख्यनौ। यदि न्यन येशू विश्वास ख्यंगिन, उजु ख्यके येशू प्रभुग प्रार्थना ख्या। प्रभु येशू, ङा सिमि पापी ति ज्यंपा रर स्वीकार ख्यचे। ङन तीपान ज्याला फाःचेन लाइ ना क्रूसग सिबु रर ङा विश्वास ख्यचे। प्रभु येशू, ङा क्षमा ख्या। आलै ङन समग पवित्र द्वं, ताकि ङा परमेश्वरन न्याबो छुंचे रा। धन्यवाद येशू, ङन प्रार्थना न्याम्पान लाइ। आमेन। यदि न्यः जइ अन प्रार्थना न्यःन समन जुंलै ख्यंगिन, ता न्यः परमेश्वरन सन्तान रानन रे परमेश्वर न्यःन पारानन।